कौशल्या माता श्रृंगार करत रहय, कहाँ जाए बर? जनकपुर। हाँ, जे सती हे, ओकरे हाथ से पानी झलका जाही नी, ये कूप ले निकाल के, तो ये वाटिका हरा भरा हो जाही, सदा के लिए पान वान नी झरे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ श्रृंगार करत रहय त ओतकी जुवार ओकर दासी आ गे कौशल्या माता के, "माँ, कहाँ जात हस अब्बड़ ते ह? है नी, कहाँ जात हव?" अब श्रृंगार करत हव, अब का बतावं बहिनी, कइसे? मोला जनकपुर बलाए हे। हाँ, सुनैना। हाँ। काबर ओकर वाटिका भुंजा गे, संत महात्मा कहे हे कथे, कोई सती नारी आके उहाँ कूप से पानी निकाल के अगर वाटिका में डाल दिही, त सदा के लिए हरा भरा हो जाही कहिके हे। ओकरे सेती मैं जात हवं। ओतकी बड़ काम ला करे बर ते जाबे वो, मैं चल देथंव किहिस। महूं त पति के बड़ सेवा करथंव। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। मैं पति के चरण सेवा करथंव, पति के प्रति मोर रति हे, अउ तुंहरो सेवा करत हंव। अतका दिन ले रानी अउ राजा के सेवा करत हंव, त मोरो म कोई भक्ति त होही, कृपा कर देते दाई। तोला नानचन चीज बर जाए के जरूरत नइ हे, मोला आज्ञा दे दे, मैं जाहूं। त ओमन तो मोला बलाए हे, त कइसे करंव, मोर जाए के इच्छा हे किहिस ना। तब कहे लगे ओ दासी ल कथे, "दे मोर कपड़ा ल पहिर अउ जा, अब मुड़ी ल ढांके रबे, उघारबे मत।" वो तो घम घम ले पहिरा दिस गा। वो तो पांव नी दिखे, अइसे पहिरथे माता मन, पांव नी दिखे, चमचम ले, है नी, पहिरे हे, मुंह ल ढांके हे, अउ रथ में जाके बइठ गे। सब अयोध्या वासी मन कहाथे, "कौशल्या माता हे।" अब वो कोन हे? वो दासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या माता के सेविका ते पहुंचे लगे कहाँ? जनकपुर। ओ स्वागत करिन गा, आरती बंदना सब, वो तो मुड़ी ल ढांके रहय। आओ, आओ माता जी, आओ, बइठो। सुंदर जलपान करवाइन, अब चलो वाटिका में। त हड़िया में, कच्चा हड़िया में कुंवारी धागा ल बांध दिन। अउ बांधिस हे, अउ मन क्रम वचन से अगर पति के सेवा करे हों, सरजू जी के सेवा करे हों, दशरथ महाराज अउ कौशल्या के सेवा करे हों ना, हाँ, माँ, त आज ये गंगा जी में निकले, अब ये सदा के लिए हरा भरा हो जाए कहिके, वो कच्चा घड़ा में कुंवारी धागा ल बांधिस, अउ कुआं में डार दिस गा। अब एक घांव कोन डूमे, तीन चार घांव टभोर दिस। वह बड़े जान डोरे के सही। अउ टभोर दिस अउ खींच दिस, अउ खींच के जइसे पानी झलकिस वाटिका में, ओ हरियाली छा गे दादा, हरा भरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों तरफ हरियाली छा गे। त गा बगिया लगा ले मन मोहनी, बगिया लगा ले मन मोहनी। सेवा म गाथन उसने, है नी? त ओ बगिया हरा भरा काबर होगे? ओ दासी गे रिहिस ते कोन हे? उही तो मल्लिन हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे ह कौशल्या माता के ओकर दासी रिहिस हे, ओकर बर गजरा बना के लेगे, ओकर बर हार बना के लेगे। पहिली राजा राठी मन घर हार बना के लेगे। हाँ, कइसे? माली मन के का काम हे? भांटा जगाए के, रमकलिया, धनिया, मेथी, त का? फूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहीं तो एक पेड़ फूल बिल्कुल पटेल मन घर रहना चाहिए। अउ 12 महीना। काबर ओकरे नाम से तुंहर मन के नाम फूलमाली परे। भगवान के शरण में जाथे वो फूल ह। कइसे? मुड़ी ल डोलाओ। वो गमला फमला ल झन लगाए के, प्लास्टिक वाला। कम से कम एक ठन फूल के पेड़ बिल्कुल रहना चाहिए जो 12 महीना फूले। ओकरे सेती तुमन ल फूलमाली कथे, मरार। साग भाजी महत्व बाद के, लेकिन फूल ह तो पहिली भगवान में अर्पण होही। कइसे? शाकंभरी माता कृपा हे जो उत्पत्ति कर दिस, फेर वनस्पति ले, एकर सेती साग भाजी, लेकिन ये फूल ह उही शाकंभरी में चघही पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बिल्कुल फूल रहना चाहिए। कइसे? नहीं हे ते मन आज जा जो काकरो चोरा चोरी कोचक डार। अई हमन ल गड़बड़ समझही दाई कही। अउ धनिया अब्बड़ अकन बोत हस त एक ठन पेड़ ल गोंदा के लगा दे। कइसे? मेथी अब्बड़ अकन बोत हस त एक ठन अउ नहीं कहीं मोंगरा लगा दे। त 12 महीना फूल फूले, तइसे फूल रात रानी लगा दे। कहीं होय फूल बिल्कुल तोर घर में रहय। अउ नहीं कोनो टोर के लेगही, भगवान में चढ़ही, अउ तोर घर ले जात हे पुण्य तहू ल मिलही। ये दे, त ये भाव। त मल्लिन ए, वो दासी गे रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन क्रम वचन से जइसे अउ उहाँ पानी डालिस हे, त तो हरा भरा होगे दादा, जइसे चंचल ले लेसारिस ना, तइसने हरियाली छा गे। कौशल्या माता के जयकारा बोले लग गे गा, कौशल्या माता की जय हो, दशरथ महाराज की जय हो, अयोध्या धाम की जय हो। ये जनकपुर सब परघा के लानिन ओला। अब भोजन पानी सब तो बने पइस, अउ रात के सुते के जुवान गड़बड़ हे। सुनैना माता राजरानी, अब ये आहे ते दासी हे, कइसे रानी संग सुतही? त आ न बहिनी, मैं सुतबो कहा। नी रानी दई, तुमन सुतो, मैं खाल्हे म सुतहूँ कहे गा। अई त अयोध्या के राजरानी हे बहिनी, अब ते कइसे इहाँ में सुत? अइसे किहिस त चरण ल पकड़ लिस गा मल्लिन। हाँ। रानी दई, कोनो ल मत बताबे। कइसे? मैं कौशल्या माता नी हों, त कोन अस? मैं ओकर मुड़ कोरइया। मैं दासी हों, अउ वो त आत रहिस, लेकिन मैं चल देतेंव, नानचन काम बर, ते काबर जाबे कहिस, अउ मैं ही आ गेंव। रानी दई, मोला क्षमा करबे, कोनो ल बताबे मत, तोर काम तो बन गे। अब बका गे गा सुनैना, आई, ये दासी म अतका पावर हे दई। अउ कोन जनी कौशल्या माता आतिस ते, ओकर कदम परतिस ते कइसे होतिस ते। ये तो दासी वहाँ कच्चा हड़िया म कुंवारी धागा में वहाँ पानी निकाल के छींच दिस, ते हरा भरा होगे। अउ ये दासी के पावर देख, अउ कौशल्या आतिस त, ले बहिनी, कोनो ल नी बतान किहिस, सुतिस, अउ उठ के स्नान ध्यान करिन, नाश्ता पानी कोनो ल मत बताबे, कौशल्या च कहाथे जनकपुर के, जनक जी घलोक नी जाने। अब बइठिस अउ आगे, कौशल्या माता पूछिस, काम होइस या? कथे, कइसे नी होही रानी दई, तोर कृपा, तोर आशीर्वाद हे, हरा भरा होगे। अइसे किहिस अउ तोर अब्बड़ जय जयकार होइस। एक दिन बात ल बता पारिस कोन ह? सुनैना माता मन कर कहीं बात ह नी पचे, मैं बता दे। त महाभारत से सराप हे ओमन, हे नी? त कहीं बात नी पचे, दाई मन के बाते च, नी त तुमन नी पतियाहू ना, त काकरो लींबू ल चोरा के लान लेबे। काकर लींबू? कथे, वहाँ ठाकरे घर के। चुपे रहे रह। मत बताबे कहि, वो चटनी सिरात ले कहीं नी कहे। कइसे? अउ जी दिन चटनी सिराही, ती दिन कही, तोरे सही लिमऊ चोट्टा नहीं तो कही। त माता मन अउ नी मरे के जुवान बताही, फेर बताही। त वो तो सुनैना माता के मुँह टुपटुपात हे ददा। बड़ा कृपा होगे वो कौशल्या माता आय रिहिसे। हमर वाटिका हरा भरा सदक लिए, उहाँ फूल पत्र सब फूलही, वो तो पतझड़ होबेच नी करे, अइसे आशीर्वाद मिले। बड़ा कृपा, बड़ा सती नारी हे कौशल्या माता कहाथे, त वो भड़ंग ले गोठिया पारिस, वो कौशल्या थोरे वो ह किहिस। अब बकागे गा जनक जी, त कोन हे? कौशल्या नी होय, त कोन हे तेला बता, कथे ओकर दासी हे, मुड़ कोरइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, त मुड़ कोरइया म अतका पावर कथे, हव। अयोध्या वासी के, अरे, कन कन में, हे नी, पुण्य भरे हे महाराज, हे नी, बैकुंठ के आधा टुकड़ा हे, उहाँ निवास करे हे, ते कइसे होय? वो दासी पानी झलक दिस ते त हरा भरा होगे। अउ कौशल्या आ जातिस त कोन जनी हमर ये महल का हो जातिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस ते जनक जी फिकर होगे भगवान। हे नी, वो दासी आके हरा भरा कर दिस, ये जले रही तेला। तेकर ले स्वयंवर में नेवता नी देवं अयोध्या में। काबर? ये दारी स्वयंवर में धनुष भंग करे बर नेवता दे रहूं। अउ दशरथ जी वहाँ देवलोक कहाँ कहाँ जवइया हे, एको झन घोड़ा धोवइया ल खेद दिही, जा रे, धनुष ल टोर देबे कहि, उही टोर दिही। त मोर बेटी वो घोड़ा धोवइया बर चल दिही, तेकर ले उहाँ नेवता च नी देना हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती अयोध्यापुरी में नेवता नी दे रही जनक जी, सब जगह नेवता दिस त योग्य नहीं हे का दशरथ नेवता दे के लइक, लेकिन अतका योग्य हे नहीं त भय होगे जनक ल। ये बाबा, उहाँ दासी आइते तो, हाँ, कुंवारी धागा में अउ कच्चा हड़ा में पानी ढूंढ के छींच दिस ते मोर हरियाली होगे, वाटिका, पुष्प वाटिका आज ले पान ह नी झरे। अतका पन प्रतापी। अउ एको झन घोड़ा धोवइया ल भेज दिही त, ये धनुष ल का समझथे वो? हे नी, ये धनुष ल टोर दिही, त मोर बेटी घोड़ा धोवइया बर चल दिही। तेकर ले उहाँ नेवता च नी देना हे कि। त राम अउ लक्ष्मण कइसे आथे? वो तो विश्वामित्र सन आथे। विश्वामित्र जी निमंत्रण मिले हे ना, वो गुरु के साथ में आथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कारण हे। हे नी? हाँ। नी दिन निमंत्रण ओला जनक जी। हाँ। दशरथ महाराज अयोध्यापुरी में नेवता नहीं हे स्वयंवर के, लेकिन सब जगह नेवता हे अउ गुरु साथ में। राम अउ लक्ष्मण उही वाटिका म आइन, तो शीतल मन सुगंध हवा चलत हे। हाँ, फुलवारी चलत हे। पुरवैया चलत रहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। वो तो सुगंध हवा चलत हे भगवान। हाँ, हवा के झोंका परे नहीं, तब सुंदर लागे, काबर फूल पत्र हे, सुगंध निकलत हे। मन आनंद होगे। राम जी कथे विश्वामित्र ल, महाराज, इही आश्रम, हाँ, इहिचे आज आश्रय ले लेथन, इही वाटिका म रुक जाथन किहिस ना, तो विश्वामित्र कहे लगे, राम, मोर मन के बात ल कहि देते, आज इही वाटिका म रबो। तब तो विश्वामित्र राम लक्ष्मण उही वाटिका म विश्राम करत हे। हाँ, ये बात पता लग गे कोन ला, हे नी? मंत्री मन ला, जनक जी के। त मंत्री ल होशियार होना चाहिए। राजा ले ज्यादा दिमागी त मंत्री रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हे नी? अउ सरपंच बने हे अउ सचिव अंते तंते होगे त। एकर आवास ओकर में चल दी। गड़बड़ नहीं हो जाही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के मंत्री बने हे तब चलही। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री बने रहा दादा, ज्ञानवान रहा, सात्विक रहा। कहाँ जात हा? हैं? अउ आबे का? संभालत वाले संभालत हे का, कइसे करही गर्मी ला? नी सकत तहन भागत। कइसे करबे, हे नी? हाँ, बड़ा दया हे भाई, तुमन बइठे होते। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो ताली बजाओ, विज्ञापन हो जाथे, मन आनंद हो जाओ, झूम जाओ, ताली बजाओ। मधुरा मधुर नाम सीताराम राजा राम। मधुरा मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। मधुरा मधुर नाम सीताराम राजा राम। मधुरा मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, शीतल मन सुगंध हवा चलत उहिचे निवास करे हे, तो मंत्री ल पता लगिस त जनक जी जाके बताइन, गुरुजी, विश्वामित्र महाराज जी के आगमन हो हे, अब पुष्प वाटिका म हावे ओमन। ये दे, तो मंत्री ज्ञानवान होना चाहिए। एक झन राजा रहा उसने गा, अउ राजा रहा तेकर मंत्री बीत गे। अब मंत्री बीतिस तब मंत्री बिना राजकाज कइसे चलही कहिके वो वैकेंसी निकाल दिस हो। हाँ, तीन प्रश्न राखिस, जे तीन प्रश्न के उत्तर दिही, उही ल मंत्री बनाबो। हो, लइका मन पढ़े लिखे रहा, ते मन डायरी पेन धर के बइठ गे राजा करा। का प्रश्न हे महाराज? कथे, देखो भाई, मंत्री पद की चुनौती करना हे, तो एक महीना के समय दिए जात हे, अउ एक महीना के बाद चुनौती करबो, तीन प्रश्न देत हे, अउ तीनों प्रश्न के उत्तर ल जे बताही, वो मंत्री पद में रही। त पहला प्रश्न का हे महाराज? पहला प्रश्न हे, आकाश में कितने तारे हैं? नोट करो। लिखिन लइका मन, पहला प्रश्न, आकाश में कितने तारे हैं? हाँ। दूसरा प्रश्न, मैं का सोचे हूँ, तेला बताना हे। उही दिन एक महीना बाद बताबे, पूछहूँ ते करा। मैं का सोचत हों, तेला बताना। हाँ। अउ तीसरा, मोर कीमत का हे, तेला। तीन प्रश्न लिखो। अउ नोट करिन गा, चल दी, पढ़े लिखे रहा। ओ कंप्यूटर निकालिन, सर्च मारत हे, आकाश में कितने तारे हैं, तोर बबा नहीं जाने, तेला कोन जाने। ओला त मइनसे बनाए हे कंप्यूटर ला। कइसे? आकाश में कितने तारे, सर्च मारत मारत एक महीना सिरा गे गा। कहाँ के दिन रात सर्च करत हे। आजकल हमन उही म डिपेंड हन, मैं बता दे। कतको पढ़े लइका पहिली के मन अद्धा पनो पढ़े रहय डोकरा मन। हे नी? अद्धा एकम अद्धा, अद्धा दूनी एक, अद्धा तिया डेढ़, अइसे कहिके नहीं गा। अब बनी ल जोड़ दे, एक महीना गे हंव बबा, अतका म कतका, हाँ, अतका होही, दे गा एला। अब अतका अतका होही रे, कतका होही कबे ना, तइसे देखात रहे मोर मोबाइल ला कथे, त कार पढ़े हे। पढ़े काबर हे तेला बता, उतारहा आदमी घलो मोबाइल चपक के बता दिही, तोर पढ़े से कोनो मतलब हे? कइसे? पढ़े त हिसाब ना रे भाई, मुँहअखरा होना चाहिए, तोला पहाड़ाच याद नहीं हे, 20 तक पहाड़ा त मोला मुश्किल से वो होही त होही, वो जतकी पढ़त जाथे, अतकी भुला जाथे। हव, हव। त गा, आईएएस के प्रश्न पूछथे, आईएएस ऑफिसर बनथे ते मन कहाँ के ल पूछथे कथस? वो पहिली दूसर के ल पूछही। कितने अक्षर होते हैं, कितने व्यंजन होते हैं, कितने स्वर होते हैं? कइसे? इतना पहाड़ा बताओ। हे नहीं, अइसे तो हे। अक्षर कइसे बनथे? एला पूछ दिही। अक्षर का निर्माण, हाँ, कैसे होता है, बताइए। अइसे कहे। त कइसे बनथे अनार के आ कहाथे? तोला पहिली पढ़े हे, तेला पूछत हे आईएएस में। ए दहा तोर बीएड, डीएड करे हे, तोर डिग्री से हमला मतलब नहीं हे। ते पहिली तोर गुरुजी का पढ़ाइस तेला बता। अनार के आ हा कइसे बनथे तेला बता दे जी। तहन ते आईएएस ऑफिसर बन जाबे ते। कइसे? तब तो धत मारा गे। अइसे गोल बनान, तहन अइसे थूक में चाटन, तहन अइसे करन कहिके, उसने में थोरे ओकर विश्लेषण बता। त अक्षर कइसे बनथे? लकीरों के मेल से अक्षर बनथे। आड़ी लकीर, खड़ी लकीर, टेढ़ा लकीर, लकीरों के मेल से अक्षर के निर्माण होथे। अक्षरों के मेल से शब्द के निर्माण होथे। शब्दों के मेल से पैराग्राफ बनथे। पैराग्राफ के मेल से पाठ तैयार होथे। अउ पाठों के मेल से पुस्तक बनथे। देख, वो एक ठन प्रश्न हे, लेकिन पूरा पुस्तक तैयार होथे। अइसने अइसने पूछथे। अउ पहिली पूछे तोला, पहिली गुरुजी कर गे, अनार के आ अइसे बनाओ, अइसे कहिके हे, तेला पूछे। अउ हमन ओतकी म फेल हो जाथन। मैं अब्बड़ पढ़े हंव गा, फेर मन नइ लगिस कतका। ते त अनार के आ ल नइ जाने हस, काला लगे। त ओती जाने, शुरू नइ जाने, त गड़बड़ नइ होगे? त पढ़ना अउ गढ़ना, जीवन में गढ़ना जरूरी हे। ये लइका मन सर्च करत करत थक गे गा। त एक महीना बीत गे, ऊंचे एक झन डोकरा पहुंचिस, चुंदी पाक गे रहा। काय अब्बड़ तुमन काय काय करथो बाबू, एक महीना होगे। ते ह जानबे डोकरा, हमन सरी पढ़े हन, ते नइ जानत हन ते ह। Hello, hello. तो कहे लगे, "ओ बाबा," कथे, "का चीज के तुम्हाला चिंता हे, तेला बताओ।" कथे, "एके ठन चिंता हे बाबा।" कइसे? राजा ह मंत्री पद के लिए चुनौती करे, तीन प्रश्न दे। पहला प्रश्न, आकाश में कितने तारे हैं? हाँ, बस अतकीच जी। कथे, "वाह, अउ हे का?" राजा का सोचही तेला बताना। अउ तीसरा प्रश्न, राजा के कीमत का हे तेला बताना। बस अतकीच गा। कथे, "वाह, त ते जानथस बाबा।" कथे, "त चुंदी फोकट थोरे पाके हे बाबू। त ले न बता बाबा।" कथे, "त मंत्री ते बनबे त मैं बनहूं," किहिस। "चलो राजा कर मोला लेगव।" राजा कर लेगिस गा, नेगी चोगी पाड़े प्रधान सब बइठे हे। हाँ, अब पूछे लगे राजा, "देख भाई, एक महीना के समय दे रहे। अब मंत्री पद की चुनौती करना है, त कोन प्रश्न के उत्तर दुहू तेला बताओ।" त एक झन जवनहा कथे, "दे डोकरा बाबा दुहूं," कथे गा। खड़े होइस डोकरा, "हव बाबा।" कथे, "अब जानते देते हो बाबा।" त पहला प्रश्न ले, पूछ तब बताहूं। पहला प्रश्न, आकाश में कितने तारे हैं? बोला, बता। डोकरा कहे लगे, "आकाश में कथस बाबा, ये आकाश में 9999 तारा हे," अइसे कहि दिस गा। अब नी पतियास, त एको झन ये टूरा मन ला भेज, ओ गन के आही कहिस गा। कते जाय दादा, वो राजा खुद नी जाने त कोन ला भेजही वा? अउ कोन नहीं कहय, अउ नहीं कबे त ते का नी बताय ओतका दिन ले? हे नी, 9999 तारा हे। हाँ, अइसे कही। तब बाबा कहाथे सही जी, अब सही तब बोलत हे बाबा कि पहला सवाल राइट, डोकरा मेछा म ताव दे दिस। हाँ, फोकट के थोरे चुंदी पाके हे रे। दूसरा सवाल, राजा कथे, "मैं का सोचत हंव तेला बता।" डोकरा बबा कहे लगे, "ते मोरे बारे बर सोचत हस।" कइसे? ये डोकरा कते डहर के गणित पढ़े, ददा वह आकाश के तारा ल जान। अइसने हे ना? "हव बबा, मैं तोरे बारे सोचत हंव बबा।" अइसे किहिस गा। दूसरा प्रश्न, राइट। तीसरा प्रश्न, "मोर कीमत का हे तेला बता।" अइसे किहिस नी, वो डोकरा कथे, "तोर रत्ती भर कीमत नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बने ते इहां बने हन, खाली हाथ आए हन अउ खाली हाथ जाबो, मर जाबो त एक ठन लिंगोटी नहीं रहे साथ, न एक ठन मुंदरी, न कहीं नहीं। हाँ, वो सब ल हेर के फेंक देथे। हाँ, अइ नी, निर्वस्त्र आए हन, अउ निर्वस्त्र हमला जाना पड़ही, अंग में कहींच नहीं रहा, त हमर कहाँ कीमत हे दादा? त चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। सोना जइसे गुरु चले गे, करम जइसे दानी गा भइया, करम जइसे दानी। सोना जइसे गुरु चले गे, करम जइसे दानी गा भइया, करम जइसे दानी। सोना जइसे गुरु चले गे, करम जइसे दानी गा भइया, करम जइसे दानी। सोना जइसे गुरु चले गे, करम जइसे दानी गा भइया, करम जइसे दानी। पानी जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के राम, एकर का भरोसा, माटी के राम। चोला माटी के राम, एकर का भरोसा, चोला माटी के राम। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त रत्ती भर तोर कीमत नहीं महाराज, सब आए हन ते खाली हाथ आबो अउ खाली हाथ जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कहे लगे, "रे, ये बबा बड़ा ज्ञानी हे, अब बिना डरे मोर कर, हाँ, बोल दिस, एक काम करो, पगड़ी ल लानो, इही ल खाबो, इही ल मंत्री बनाबो।" डोकरा ल तिलक सार दिन, अउ जतका टूरा रहय पढ़े लिखे ते मन सब चपरासी नौकरी में लगिन, बिचारा मन का करी अब? कहीं नहीं हे, चपरासी सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो जनक जी के मंत्री बड़ा बुद्धिमान, हे नी? पहुंचे लगे आरती बंदना धर के गुरु करा, गिस अउ डंडा शरण गिर गे जनक जी विश्वामित्र करा, "आओ, आओ प्रभु, आओ।" जनक जी पांव परिस हे, तो राम अउ लक्ष्मण ला देखिस ना, त कहे लगे, "महाराज, श्याम गौर सुंदर दो भाई।" हेलो, हेलो, श्याम गौर सुंदर दो भाई। ये मन कोन हे महाराज? कथे, जनक जी कथे, "आ, आ, बइठ, बइठ, तब बताहूं।" अउ जनक जी बइठिस तब कहे लगे, "ये अयोध्या के राजकुमार हे, दशरथ महाराज के ओकर पुत्र हे।" कइसे? एकर नाम राम हे, ओकर नाम लक्ष्मण। अब दोनों ल देखिस त जनक जी के आत्मा तृप्त हो गे गा, उही तो परमात्मा हे। अब जनक जी कोन हे? युग ऋषि हे। हाँ, महात्मा के बरोबर राजकाज भले करत हे, लेकिन आचरण ह, स्वभाव ह संत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन ला देखिस ते नजर, हाँ, भरत नहीं हे गा, देखे देखे भाई वाला। कहे लगे त प्रभु चलते हो महल में। कहे लगे आज हमन इहिचे विश्राम करबो जनक जी, हे नी? कल हम स्वयंवर में पहुंचबो तोर महल में, आज हम इहिचे विश्राम करबो। तब तो पर्ण कुटी के व्यवस्था करवा दिन, बना दिन दे। हाँ, ऊंच व्यवस्था, जलपान के व्यवस्था करवात हे जनक जी महाराज। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम। ताली बजाओ, हाथ फोटो खींचत हो। जाही ना, उसको अंदर किया जाएगा कहाथे। अरे भजन नइ करबे त काबर उहाँ? देख, वो देख, ओकरे बर खींचथे ओमन। उंकर अउ का काम हे? जे मुजरी में रथे, तेकर ला खींचथे ओमन। त इहाँ भजन नइ करही, नहीं ते मुजरी में ददा। वो जाना पड़ जाही ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ताली बजाओ, मन आनंद हो जाए। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। हाँ, ले बैठो, अभी आत हो का? जात हो? हम उल्टा समझत रहेन हम। हाँ, प्रेम से बोल। हाँ, आन गाँव के गा, यही बिचारी मन, यहू गठिया हे, तेल निकालत हे। दे, अइसे बांध देथे नहीं तो नावा नोट के दुर्दशा हो जाथे गा। से खींच देथे। अब तो बहुत पन हो गे, नहीं पहिली अइसे कस दे रहा, अइसे खोलतिस ना तो अइसे हो जा रहा, अइसे सोझियात तो दू टुटका हो जातिस। ता, अउ डोकरी दाई ले ममा दाई बर गाना गा दे। हाँ, तहू जाबे वो। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मर गई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मर गई। तोला खवाहूँ। सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात है नहीं? हाँ, तो ये बात भाई, हाँ, पहिली पढ़त रहा त मोरो मन होय गा पुलिस वाला बने के। क्या बनोगे? कहा त मैं पुलिस वाला लिख देहूँगा। ओतका जुवार बने लागे, पढ़त रहा त। हाँ, अब जब बड़े बाढ़े हों तो ड्यूटी ल देखे मैं, नहीं भैया, अंते जाहूँ मैं के। ता, कम ड्यूटी ही कर गा, कन्हो कर हो, आधा रात के खड़े हे। ता, वहाँ वो आ रहा, आप जाइए। त नानमुन ड्यूटी का इही मन सके ददा, हमर बस के बात नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन शंकर दहरा में सीएम आने वाला रहिस, ओ दारी बघेल जी रहिस हे, भूपेश बघेल। त मोला कथा म बला रहिन, अउ कथा म चल देंव मैं, सीएम के अतन पता नइ आ रहा। अब मैं बइठे हंव, कथा चलत हे, सबो क्षेत्र में त हमला जाना हे। अउ कथा ल उतरे हंव तहान वो सब आगे, बड़े बड़े टीआई मन सब रहंय, अउ एसपी, डीएसपी सब आत। वो कहत, "महाराज जी, मैं वहाँ था ना, आपका कार्यक्रम हुआ था वहाँ।" अउ सब पुलिस वाला मोर पाछू में रेंगे, मोला खुश हो जांव मैं। मिही सीएम हों का कहि सकत। कम से कम पूरा छत्तीसगढ़ के पुलिस वाला तो एक दिन रेंगत हे पाछू पाछू, कम से कम। वो दिन अभी सीएम के धर्मपत्नी कथा सुने बर आए रहिस हे हमर थनौद गांव में, उहचे गे रहिन हमर, हाँ, जनपद महोदय, उहचे बातचीत होइस ओकर से। मोर कथा रहिस हे त वो हा रायपुर से कथा सुने बर आए रहिस हे। 2.5 घंटा कथा सुनिस हे, हाँ, उहाँ ले साल वाल दिस हे, 3-4 हजार चघइस हे, तब जात हंव कथे ले अउ। अउ नरिहर दे हे, हमरो घर आना हे आप ला, अउ उहाँ करना हे कथे, त सीएम घर कोन नइ जांव कहे। जाबो रे भाई, काबर नइ जाबो कहे। त अभी उंकरो घर होना हे। हाँ, विष्णु देव साय जी घर कथा। होली मिलन में अउ बलाय रहिन हे, दीपावली मिलन में, हाँ, सब बलात रथे, आहू तुमन त बनही गा कहे। अउ बला डारिन, दीपावली मिलन में बलइन, अउ गेन उहाँ, अउ उहाँ गेन ते राज्यपाल रहय, अउ ओमन रहय, सीएम मन सब बइठे, अउ सब बने होगे, कार्यक्रम सब बढ़िया होगे। अउ ओकर बाद भोजन पाबो चलो कही तहन गेन, गेन ते उहाँ भाते नइ रहय गा। ओ का का लामे लामे वाला रहय, अउ ओमन सांय सांय हेरे अउ खाय, अउ मोर से जमय नहीं, कइसे करूं कतेल खां? त खोजत खोजत गेन त ओ फरा रोटी ला अमराय में बघारे वाला, हाँ, इही हम कहां के। उही खाय, वहाँ भाते के नइ रांधे रहय, वहाँ त काला खाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही खाय नवाय, होली मिलन में गेंव तब फेर बलात रहय त केहेंव, "देख भाई, मोर बर भात के व्यवस्था करहू।" अउ वो दिन फरा रही ते बन गे। कइसे हमन देसी वाला आन गा? हव। अब भात खाय बिना मोर जी जुड़ाय नहीं। त एको कांवरा खाबे तभे बनथे। तेलहा फुलहा त हमर दुश्मन हे। खट्टा ढिल्ला बरहा त अउ गड़बड़ हे। वो दे खाथे छे वाला। उही जादा गर्मी हो जाथे त तो सट ले कूलर ला चालू कर दी। फेर फट ले बंद कर दी। त गा, अब बिल ला दे देबे त एमन दी। सांय सांय झिक झिक। खट्टा होगे नहीं त चांटे असन करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मन बर दुश्मन हे, काबर गला बिगड़ जाही। ये दे। हाँ, अभी फेर जाना हे। हाँ, प्रफुल्ल ठाकुर जी। हाँ, एसपी साहब, ओकर सालगिरह म जाना हे, 19 तारीख के जाहूं मैं कोरा। अउ सब्बो त हावे उंकर घर, कते मंत्री हे, कते जज हे, कते डीएसपी, कते एसपी, हाँ, कते नेता, अउ सब्बो घर बहिनी बेटी सब नौकरी वाला। वो जे दिन जाथन, ते दिन सकलाथे। पहिली साल गेन तो कटोरी कटोरी मढ़ा दिस खाए के। मैं कहां, एला खान, तेला खान, खान। त अकबका गेन हमन, रोटी दू ठन खाएन, उठ गेन। शरम लागिस गा। अब आघू म बइठ जाथे सब झन, बड़े बड़े अधिकारी मन बइठ जाही, काला खाबे गा? वो तोला देखही, लो ना महाराज एला, वो कहाथे लो ना, त के झन के लेबे? इहां सोझ बात छोड़ देथे, हमन धमकाए वाला हन गा। दार ल भात ल दे दे, परस दे, अउ खोली म खुसर। एती सिरात लेके झांक के झन देख। अइसने वाला हरे हमर। कइसे? छत्तीसगढ़िया मन आघू म बइठ जाही त शरम लागथे भाई। ये हदरहा का कही के हे सही। का करन, दू दी ठन ल खाएन, ओ दिन भूख मर गेन गा। ओकर बाद फेर बइठारिन, अउ फेर उसने करिन। हाँ, महूं घुसिया गेंव, कतक तुमन ल घेपत रबो, मरी जबो का। हाँ, सर, सर, सब ल झिकेंव। आज महाराज बने खात हे, कते खाबो नहीं। तुमन ल देखते रबो का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। के दिन ले शरमाबे, मांग रे मुंह खा। अब पताल चटनी होगे त मोर बर तो अमृत बरोबर हे। हाँ, पताल वाला, अइसे सिलपीटहा वाला भाई, वो मिक्सी वाला नहीं। घर के पीस के देथे, वो थुक थुक आग देह कारे के एक लगे। मोला वो नहीं सुहाय वो। गेजरा अलग, पानी अलग, अउ चटनी अलग। त वो मिक्सी में सवाद नहीं हे दादा, हमर देसी, हाँ, में सवाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर विश्राम करिन, रात्रि विश्राम होइस, स्नान ध्यान करिन, अउ गुरु पूजा करे बर फूल टोरे बर उही वाटिका म टोरथे फूल। त सीता जी घलो का हे सखी मन संग, उही वाटिका म फूल टोरे बर काकर बर? गौरी पूजा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फूल टोरत रहा त राम जी ऊपर नजर पर गे ओकर। अउ राम जी देखिन त ये ब्रह्म हे, वो हा, है नी, शक्ति हे। अब एक दूसरे बिना अधूरा हे। ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, अउ फूल टोरत रहा त फूल टोरे भुला गे दोनों के दोनों। फूल ल जरूर धरे हे टोरे बर, लेकिन ध्यान ओती। राम जी फूल ल जरूर धरे हे, लेकिन सीता जी ल देखत। अब एक दूसरे ल देखत रहा हे ना, तेला लखन लाल देख डारिस। लखन लाल कथे, "बड़े भैया, कइसे उधार हे, बने फूल जा टोरबे," किहिस गा। अब मजाक कर दिस, वो हा शरमा गे गा राम जी। "नहीं, जा टोरबो लखन लाल," किहिस, वो धाम आ गे। अब वो धाम आइस त सीता जी कहाँ के, "हई, कहाँ चल दिस दई?" तब भगवान ला खोजे लाग, है नी, वो शक्ति ते खोजत। फेर देख लिस गा, अउ जी भर सीता जी देख लिस, अउ आँखी ल मूंद दिस। काबर? ओकर चरित्र चित्रण हृदय में समा जाय। ये फूल ल टोरिस तो जरूर सीता जी, अउ गौरी माता कर पहुंच के पूजा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फूल अर्पण करत हे अउ गौरी माता ल वंदना करे लगे, "माँ, है नी, मोला पति रूप में देबे ना, त वो वाटिका में देखे हों तेही ल दे देते, कृपा कर देते।" माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, जो नहीं जानन तुम्हारे हो। बालक बालक तोर सेवक हे, जो नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, जो नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, जो नहीं जानन तुम्हारे। दसो अंगुरिया के अरजी करत हे, केवल शरण तुम्हारे। आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों, आशीष दे दे। आशीष दे दे हो, तोर शरण में आए हों, आशीष दे दे। सीता जी शरण में गिरे हे, माँ, मोला पति रूप में देबे ना, हाँ, त केवल वो वाटिका में देखे हों तिही ल दे देते, कृपा कर देते। ए खसी माल मूर्ति मुस्कानी, माला खसक के अउ मूर्ति मुस्कुरात हे, अउ वरदान दे लगे गौरी माता, ता मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील स्नेह जानत राउर। यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सिय हिय हरष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। त गा मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। अरे तोर मन में इही बात सत्य होही बेटी। करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत राउरो। यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। जा, मोर आशीर्वाद हे बेटी, तोला पति रूप में उहीच मिलही। देख, भगवान के दरबार, देवी देवता के दरबार जाना त पड़ही भई हमन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शिव जी ल पाए बर तपस्या करिस कि नहीं करिस? कइसे? हाँ, तो भगवान वेद पुराण बतात हे कि शरण में तोला जाना त पड़ही, तभे वो काम सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी घलो कइसे गुरु के आराधना करत हे अउ विश्वामित्र के चरण में, हे नी? हाँ, फूल रखिस, सब मने मन में वंदना करे लगे, प्रभु, अब तें जानत हस, हे नी? हाँ, तो गुरु के आशीर्वाद होगे अउ कहे लगे लखन लाल कथे, गुरुजी, कइसे ये जनकपुर ला भ्रमण करके आ जातेन का? कहे लगे लक्ष्मण, अब हमला अभी स्वयंवर में जाना हे। कथे, थोड़ा देर महाराज, कथे, तो जल्दी आ जाओ, ओकर बाद स्वयंवर में जाबो। तब तो राम जी अउ लखन जी लइका लइका मन ला संगवारी बनाइस। चलो न भइया, तुम्हर जनकपुर ला घुमाहूँ। लइका के आत्मा निर्मल, चल न गा, ओती तरिया डहर ले जाबो न कही। अउ घुमाए लग गे राम अउ लक्ष्मण ला। अउ गली में रेंगे ना राम अउ लक्ष्मण, त जनकपुर के जतका सखी ते सब मोहित होगे भगवान ऊपर। त वो सतखंडा महल ले देखे, कई झन कहत में एकरे बर जाते, कूद देंव का रे कथे। त कूदबे त मरबे त ओती चल देबे ते। भगवान ला पाना हे त। हव, अतक सुंदर भगवान गा, मइनसे बर मोहित हो जाथे सौंहत। उधर देवानंद हीरो रहिस कथे, देवानंद। करिया करिया पहिरे, टोपी लगाए, चश्मा लगा के निकले कथे ना, कई झन छोकरी मन ओकर सेती मर गे। छत ले कूद कूद के। त गा। 100 साल पहिले देवानंद कुमार। ता डोकरी ढाकरी मन खुश हो जात हे, हमरे जमाना के गाना हे भाई। 100 साल पहिली के बात हे। कई झन लड़की मर गे देवानंद के रूपे ल देख के। कइसे? त भगवान हे ददा, सखी मन सब पति रूप में पाए बर इच्छा रखे हे। भगवान सबके मनोकामना ल पूर्ण करत हे। कइसे? ये जनम में तुमन पति रूप में मोला नइ पा सकव। ये जनम में मैं सीता जी ल वरण करहूं, अउ अगले जनम में द्वापर में मैं जनम लुहूं कृष्ण बन के ना, त तुमन मोर पटरानी बनहू। उही मन तो 16,100 कन्या हे, जेला भौमासुर हरण करके लेगे रिहिसे, वो जनकपुर के कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे भगवान के पटरानी बनी, ये दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गली में चले लग गे कोन हा? राम अउ लखन। वो तो स्वयंवर के सेती सजे रहय ददा जनकपुर। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। घर घर तोरण बाण पताका। घर घर तोरण बाण पताका। चौक पुरा गे गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। भ्रमण करिन अउ आइन हे तो स्वयंवर के अउ तैयारी होय लग गे ददा। सब राज राज के राजा पहुंचे हे, त दू झन अउ राजा पहुंचिन उहां। कोन? रावण अउ बानासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण काबर आय हे? वो धनुष ला टोरे बर, उठाए बर नइ आय हे, वो तो जानदार हे, छोड़ के गे हे वो। त काबर आय हे? वो कते टोरही तेला चिन्हे रहूं, काबर? वो टोरइया ह मोला मारही कहे हे शंकर जी, तोला चिन्हे रहूं ददा। बानासुर ला घलोक बता दिस, ते भोरहा मत रबे, भले तोर 1000 हाथ हे का होइस, लेकिन ओकर वजन ह तीन तीन पृथ्वी के, ते बेइज्जती कराए बर मत जाबे, वो धनुष करा कहे। त रावण घलोक शिव जी के चेला ए, अउ बानासुर ह घलोक शिव जी के चेला ए। ये दोनों झन बइठ के देखत हे, ऐलान होय लगे, देखो भाई, ये धनुष में जोन, हाँ, राजा प्रत्यंचा चढ़ा दिही ना, त वही सीता जी के वर होही। ये ओ राजा मन जाय, तनी आँख उठाए गा तो बबल सकबे, कक धरती के वजन हे नी, बड़े बड़े नी सकत हे ते। का करे, मुड़ी ल गड़ियाए वापस आए। फलाना देश के राजा आ रहे हैं, कहाँ जाए सब याद ले अउ निराश हो काए। इसने करते करते 10,000 राजा रहिन ते मन सब हार गे। कोई नी सकिन, तिल भर तो टार देतिन। जनक जी ल फिकर हो गे, हे भगवान, मैं का प्रतिज्ञा कर डारे हंव, अइसने मोर बेटी कुंवारी रहि जाही तइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विश्वामित्र महाराज जी कहे लगे, राम, ते जाते बेटा। कथे, गुरु जी, आपके आज्ञा। तो प्रणाम करिस गुरु ला, अउ जइसे राम जी उठिस ना, तो सब राजा देखे लगे, कहाँ के राजकुमार हे जी? जाके प्रणाम करिस, हाँ, तो धनुष ला पाँव परत शिव जी के नाम से। ओमे आत्मा हे काकर? दधीचि के, ओला पाँव परत हे। वो आत्मा कथे, एक घांव छी दे महाराज, तहन मैं भागहूँ इहाँ, तिली बिली हो गे हंव मैं, मोला मुक्ति चाहिए। वो हड़बड़ात हे, वो धनुष में जीव आत्मा हे काकर? दधीचि महात्मा के। जइसे प्रणाम करिस अउ छीस हे गा, हे नी? भगवान छीस हे जइसे, हाँ, कतका जुवार वो टूटिस ते धनुष ला टूटत कोई नी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कइसे उठाइस तेला कोई देखे नहीं हे, कइसे टूटिस तेला नी जाने। या, धनुष टूट गे, अउ धनुष टूटिस तब तो, हे नी, जय जयकार होय लग गे, राम सरकार की जय हो, अउ जनक नंदनी की जय हो, सीता जी कथे जय हो माता जी, हे नी, तोरे कृपा हे दाई जे पति रूप में मोला मिल गे। जय जयकार होय लग गे, धनुष भंजन हो गे। एती परशुराम ल कहे रहय, धनुष टूटही अउ तोर तपस्या टूटही, अउ धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तहन तोर मातृ हत्या कट जाही। ता धनुष टूटिस तहन तो फरसा ल धर के खड़े हो गे बा। हाँ, वो धनुष टूट गे दादा, वो टूटिस हे तो ओला टोरइया ल मोला देखना जरूरी हे। ता तो फरसा ल धर के आइस वो, अउ जइसे फरसा ल धर के आइस ना, कोन हे धनुष ल टोरने वाला? ये शिव जी के धनुष हे, अउ भंजन करने वाला कोन हे कहिस ना, सब राजा कथे बा, ए टोरइया नी बाँचे भइया, ये तो कोलइया यार छकाछक देथे। एक झन राजा कहत अपन दई घेंच ल पूछ दिस कथे, वो तो ओकर भाई मन के सात झन ल मर्डर कर दिस कथे जी। 21 बार छतरी से विहीन कर दे रिहिस ये धरती ला। सब राजा मन ल जे अधर्म करे तेन पूजवाने देख बूता करिस हो। ये परशुराम, ये नी बाँचे तइसे लागथे भइया। कोन हे धनुष ला टोरने वाला कहिस ना, त तो लखन ला, वो तो सों सों वाला हे, शेष के अवतार हे। वो खड़े हो गे टंग। काला कथस महाराज किहिस शेष नारायण। लखन लाल ह। नान नान रहेन त कतको धनुष ल टोरेन ते कोनो नी बोलिस। अब इहाँ सरासर रिहिस हे कब के माड़े देते टूट गे। तेकर बर वह तमतमात ले आत हे। परशुराम घुसिया गे, "अरे, दूध के दांत टूटे नहीं हे अउ, हे नी मेरे सामने।" हाँ, अइसे कहा। त अउ राजा रहय ते मन कथे, "बस, बस, बस, एला काटी दिही तइसे लागथे भइया," कहा। त शेष ला कोन काटे सकही गा? गणित बनाथन त शेष आथे, अउ शेष कटथे का? नीच कटाय भाई, अउ शेष ला काटहूं कबे तोर गणित वणित तोल बनाय वनाय नी आय। बता, वो शेष बाँचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेष कहाँ कटे? हाँ, ये बात हे दादा। ओ बात बढ़े लग गे परशुराम के अउ, हे नी, लक्ष्मण के, दोनों क्रोधी, यहू क्रोधी, यहू क्रोधी, यहू सों सों करत हे, वहू ह गरजत। राम जी कथे, "हाँ, इसने में नी बने दादा, गड़बड़ हो जाही।" हे नी, तो हाथ जोड़ लिस राम जी अउ चल दिस परशुराम करा। हाँ, प्रणाम महाराज, मैं ही तोर दास हूँ, जे धनुष के भंजन करे हूँ। तोर नाम परशुराम हे, अउ मोर नाम राम हे, कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ जोड़े हे भगवान। बाँस नवे, बलगी नवे, नव गे तीर कमान, मूरख व्यक्ति क्या नवे, नव गे चतुर सुजान। हे नी? अरे नवना सीखो, अउ नव जबे ते टिकथे। हवा गिरे रथे त बाँस नव जथे नी, त वो बाँच जथे। अउ बड़े रुख अड़े हे ते, वो नवे नी जाने, त जर मूल ले उखन जथे। बड़े जान रुख रही बहिनी उखन गे कथे, नी उखनही, अड़े रहिथे। नव जा, जेती हवा करत ती डहर चल दे जा। हे नी, जीवन ल बचाना हे त नवना त पड़ही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काकरो पाँव पर देबे त छोटे नी हो जात भाई, जे पाँव परथे ती बड़े बनथे। हाँ, भोरहा मत रहो बड़े मन। ए हे मोर छोटे, मोर पाँव परत हे, तोर पाँव परत हे त तोर सम्मान हे। अउ कुकुर नी पूछही त का सम्मान? कोनो ल पाँव नी परबे त का सम्मान? त पाँव परत हे, छोटे हे ना, तिही आदरणीय हे दादा। अब जे इज्जत करथे, तिही इज्जत दे के लइक रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो सम्मान करत हस, हे नी, तब तोला सम्मान मिलही। अउ तिही सम्मान नइ करबे, कोन सम्मान करही तोर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम परशुराम हे, मोर नाम राम हे महाराज। तोरे दास आंव, जे धनुष के भंजन होइस किहिस ना, परशुराम फरसा ल छोड़ दिस गा। अब मड़िया गे हाथ जोड़ ले, प्रभु, मैं पाप के मोर नाश हो गे। मैं माता ऊपर हथियार चला दे रहेंव। अउ शिव जी के आदेश रहिस कि मने मन में दोनों भक्त अउ भगवान के बात हे, हे नी? अब तोर दर्शन हो गे, मोर मातृ हत्या के हरण कर ले प्रभु। ये परशुराम पाँव परिस, फरसा धरिस अउ चलते चलिस। ये आ रही तेकर कारण घलो के परशुराम जेला पाँव परत हे, तेकर ऊपर कोनो उंगली उठाही का? काबर? अयोध्यापुरी में नेवता नइ दे रही। अउ ऊंचे के राजकुमार हे। अब ये धनुष भंजन करिस कही त हम इसको नहीं मानेंगे, हे नी? अइसे कही विवाद खड़े मत करे राजा मन। हाँ, नेवता च नइ मिले हो, काबर आहे? अब ये भंजन करिस मतलब हमर राजसभा के अपमान हे, अइसे कही मत समझे। अइसे कही कई प्रकार के लीला हे। परशुराम जेला पाँव पर के जात हे, तेकर संग कोनो टकराही? हाँ, वाह, ये टोरइया घलोक नानमुन नइ हे भइया, ये तो पूजइया हे, एकर पाँव परत हे यार। अब चल दिस किहिस गा, त कहाँ के राजकुमार हे? कथे दशरथ नंदन, अयोध्यापुरी के राजकुमार, एकर नाम राम हे, एकर नाम लक्ष्मण हे। अइसे किहिस तब सब राजा हाथ जोड़ लिन गा, काबर भई वो तो दसों दिशा म ओकर यश के पताका लहरात। जनक जी प्रसन्न हो गे। हाँ, जयमाला डार दिस, अउ जयमाला डारिस तब, हाँ, अयोध्यापुरी में नेवता भेज दिस कि आपके पुत्र हा, हे नी, स्वयंवर में विजय हो गे, अउ आप बरात लेके आओ किहिस त दशरथ के मन ला का कबे दादा। ता खुश हो गे, 10 जोड़ी बाजा लगे हे अयोध्यापुरी बराती, आत हे त दोनों भइया अइन, भरत अउ शत्रुघ्न। चारों भाई मिलिन ते तो गला पोटार के खुश हो गे, अउ इंकर प्रेम ला देखिन त जनक जी खुश हो गे। राम बरोबर भरत हे, लक्ष्मण बरोबर शत्रुघ्न हे। ये मन कोन हे? कथे, यहू मन मोर बेटा च हे, चार झन बेटा हे। अइसे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इंकरो चार झन बेटी रहय, कुशध्वज के अउ बेटी रहय। जनक के ओकर छोटे भाई कुशध्वज, हे नी? हाँ, मांडवी अउ श्रुतकीर्ति, उर्मिला अउ सीता। जनक के कुशध्वज सुनता हो गे, कहे लग गे, सतानंद महाराज ल कथे, महाराज, तुंहर पसंद आतिस त एक ठन बात कहत हन। कइसे? चारों बेटी ल हमन ओकरेच मन बर दे देतेन। हे नी, ओकर चारों बेटा अउ मोर चारों बेटी के विवाह कर देतेन। अइसने संबंध हमला नइ मिले किहिस त सतानंद महाराज, वशिष्ठ महाराज अउ विश्वामित्र कर बात राखे। अब बात अइसे महाराज, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे किहिस।